बीजेपी जिंदाबाद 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 बीजेपी जिंदाबाद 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 दिलीप सखिया जिंदाबाद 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 दिलीप सखिया जिंदाबाद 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 बीजेपी जिंदाबाद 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 दिलीप भैया जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद माकूम अवस्थी जिंदाबाद दिलीप भैया जिंदाबाद नरेंद्र मोदी जिंदाबाद भारत माता की धन्यवाद আমি আহ্বান করবো জানাইছো বিধানসভা সমষ্টিৰ আজি নামগত সভাপতি অৱস্থান জনাইছো সকলোকে হাত চাপৰি সভাপতি জনাইছো সমাজৰ স্বাগতম জনাইছে ৰাজ্যিক সভাপতি মহোদয়লৈ भारत माता की वंदे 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 बीजेपी बीजेपी नरेंद्र मोदी जी हे भोटटुत মই মোৰ যি কন্ট্ৰিবিউশন থাকিব মোৰ যি যোগদান থাকিব তাকো মই সুনিশ্চিত কৰিম কেৱল বুথত আমাৰ কোনো সম্পৰ্ক নাই